इंडिया पाकिस्तान का मैच जो कि पाकिस्तान जीत रहा हो, उसका जो पैशन, एंथुजियाज्म और वो सारा कुछ है ना, उसको मल्टीप्लाई करो 1000 के साथ, वो हो रहा है दैट इज बसंत फॉर दीज गाइज. DHA फेज 9 प्रिज्म चलाने का यही एक तरीका है उसको आबाद करने का. इसके अलावा वो नहीं चल सकता. मैं तो कहता हूँ कि उधर अनाउंस कर दें कि बसंत हो ना हो, DHA फेज 9 प्रिज्म में आप गुड्डी उड़ा सकते जब आपका दिल करे. एग्जैक्टली. वो एग्जीबिशन चल रही थी तो उसमें एक वो गोरा भी आया हुआ था, तो वो पेंटिंग एक थी कि जिसमें जो है वो एक सहरा में हमारी खातून जो है उसने को 15 घड़े सर पे रखे हुए और वो उसमें पानी लेके आ रही है. तो वो गोरे ने देख के कहा कि वाह बड़ा कल्चर. तो वो उसमें हमारे एक दोस्त पीछे खड़े हुए थे, उन्होंने कहा पूरा कल्चर 2 टूटियां दी मार है. ये जो है ना अंदरून शहर का जो सारा चार्म और रोमांस, मेरा कोई नहीं शुक्र निकले तो. अस्सलाम वालेकुम, शो में बहुत बहुत खुश आमदीद. मैं हूं असद नज़ामी, मेरे साथ हैं अली आफ्ताब. शो को प्लीज लाइक और शेयर करें, चैनल को सब्सक्राइब. सर कैसे हैं? सर एक तो बहुत माजरत आप सबसे के बीच में जो है वो बच्चों का शोर आएगा. ये बस होपफुली सेकंड लास्ट शो है हमारा घर से. इसके बाद हमें वो जगह मिल गई भी है और रंगो रोगन चल रहे हैं. तो बस जल्दी हम शिफ्ट हो जाएंगे. दूसरा सर ये एक हमने माजरत कर ली बच्चों की वजह से. दूसरा लाहौरियों की तरफ से भी सो इस वक्त बड़ा शोर मच रहा है कि दीगर शहरों से लोग जो है ना ट्विटर पे ये लिख रहे हैं कि जो है ना हम अपने लाहौरी दोस्तों को फ़ोन कर रहे हैं तो वो फ़ोन ही नहीं उठा रहे. तो ये किस किस्म की मेहमान नवाजी है. और हमने तो सोचा हुआ था कि हम यहाँ से पता नहीं क्या कुछ लेके जाएंगे उनके लिए, वो आगे से फ़ोन ही नहीं उठा रहे. वो देखिए मसला जो है ना वो मेहमान नवाजी का नहीं है, वो जो सारे खाए पिएंगे वो मेहमानों को भी खिला पिला देंगे. प्रॉब्लम ये है कि डोर गुड्डी शॉर्ट है. सो डोर गुड्डी क्योंकि नहीं है तो वो अब एक छत पे आप किसी को बुला लो और उड़ाने को ही कुछ ना हो तो वो एक बड़ा अजीब सा माहौल बन जाएगा. मतलब फिर भी बात है कि अगर आपने सिर्फ देखना है और को बस गाने गुने गाने हैं और खाना पीना है तो वो ठीक है. डोर गुड्डी है ही नहीं तो क्या करें. सर ये काफी बड़ा इशू है सर. तो एक करके सारे इश्यूज सर जो बसंत से अब एक तो हमने पहले भी कर चुके हैं, अभी भी कर देते हैं कि पंजाब गवर्नमेंट ने बहुत बड़ा गैम्बल किया है. क्योंकि खुदा ना खास्ता अल्लाह ना करे हम ये रिकॉर्ड कर रहे हैं थर्सडे को, बट ये आया शायद फ्राइडे को रहा है तो बसंत हो रही होगी. तो अब तक अभी तक की तो ऑब्वियसली क्योंकि पतंगबाजी है नहीं, कोई ऐसी रिपोर्ट नहीं है. बट अगर खुदा न खास्ता को वाक़या हो जाता है तो फिर आप सारे जो है ना इस चीज़ को भूल जाएं कि ये आइंदा से होगी, क्योंकि फिर बहुत बैकलैश आएगा. सो लेट्स होप के सारा कुछ हम लोग मान से चले. पंजाब गवर्नमेंट ने रिस्क ले ली है, एक तो ये. दूसरा सर गुड्डी डोर पे आते हैं सर. पहले सर DHA चलते हैं सर, क्योंकि सर एक बहुत बड़ा मसला हुआ सर. वो असल में मैंने इसी शो पे जो लास्ट एपिसोड है उस पर कहा कि मैंने फेक न्यूज़ कह दिया उसको. और वो क्योंकि फेक न्यूज़ इसलिए मैंने कह दी क्योंकि मैंने एक दो लोगों से पूछा DHA में, उन्होंने कहा ऐसी तो कोई बात नहीं है कि आप DHA 9 प्रिज्म जहाँ वो खुद बसंत करा रहे हैं जिसकी 3000 रुपये टिकट है, सिर्फ वहाँ उड़ा सकते हैं और किसी और घर में रेजिडेंशियल और कमर्शियल में नहीं उड़ा सकते. ऐसी बात तो है ही नहीं. और फिर उसकी थोड़ी देर बाद से DHA के अपने फेसबुक पेज पे एक नोटिस लगे जी ऐसे ही है, और उसके कमेंट्स पढ़ने वाले थे सर बहुत कमाल हो गए. सो मच एक बंदे ने कहा कि ये पैसे कमाने का तरीका है ये वो, तो उसमें DHA वालों ने कमेंट किया कीप योर कमेंट्स टू योरसेल्फ. अच्छा, फिर सर बहुत जब बैकलैश आया तो उन्होंने उसको अमेंड कर दिया. तो मैं एंड में एक हद तक सही साबित हुई क्योंकि बड़ी रिडिकुलस सी बात थी कि फेज 2 PQRS ये वो इलाके हैं जहाँ पे सिविल एविएशन ने कहा है जी कि यहाँ पे पतंगबाजी ना करें क्योंकि जहाज जो जाने जाने होते हैं तो आप यहाँ पे इनको सीन ना क्रिएट हो जाए. सो ये DHA की हद तक है कि एक्सेप्ट फॉर PQRS ब्लॉक फेज 2 DHA, बाकी तमाम DHA में रेजिडेंशियल में आप गुड्डी जो है उड़ा सकते हैं और DHA 9 प्रिज्म में वो अपनी पसंद कर देती है. तो इसकी क्लैरिफिकेशन आ गई. दूसरा ये भी हैप्पी टू रिपोर्ट सर कि अभी मुझे थोड़ी देर पहले पता चला है और इनफैक्ट चीफ मिनिस्टर साहिबा की ही ऑफिशियल अकाउंट से है कि जी हमने और गुड्डी डोरें जो है मंगवा ली हैं, बायर से इजाज़त मिल गई है. सो हम थर्सडे में बैठे हैं तो थर्सडे नाइट को शायद वो माल आना है और फ्राइडे सैटरडे संडे को भी मार्केटें जो है उनमें डोर गुड्डी मिल रही होगी. हाँ जी बिल्कुल. और उसका ये भी था ना कि अब बसंत अनाउंस हुई फ्राइडे सैटरडे संडे. अच्छा एक्सप्लेन नहीं किया गया बट सबको ये समझ आ गई थी या आ जानी चाहिए थी कि फ्राइडे नाइट सैटरडे डे नाइट एंड देन संडे. लेकिन जब लोगों ने ख़रीदारी कर ली ना तो उसके बाद वो हुआ कि थर्सडे नाइट रात के जब 12 बजेंगे जो फ्राइडे चढ़ेगा
تو اس دن تیرا بھائی 19 سال بعد پہلا گڈا اڑائے. اچھا وہ پھر پنجاب حکومت تک خبریں پہنچی, پھر وہ مریم نواز ان ایکشن کہ نہیں تھرسڈے نائٹ نہیں, فرائیڈے جمعہ پڑھنے کے بعد بسنت کھیلے. تو اچھا یہ جو ویسے ڈیفینس والا معاملہ تھا نا, مجھے تو اس کی بہت سمجھ میں آتی ہے, بلکہ اس میں تو میں یہاں تک کہوں گا کہ دیکھیں ڈی ایچ اے فیز 9 پرزم چلانے کا یہی ایک طریقہ ہے اس کو آباد کرنے کا, اس کے علاوہ وہ نہیں چل سکتا. میں تو کہتا ہوں کہ ادھر اناؤنس کر دیں کہ بسنت ہو نہ ہو, ڈی ایچ اے فیز 9 پرزم میں آپ گڈی اڑا سکتے جب آپ کا دل کرے. ایگزیکٹلی. سو کیونکہ نا میرا یہ خیال ہے کہ آئی ایم نو پراپرٹی ایکسپرٹ, لیکن میرا خیال ہے کہ ڈی ایچ اے ملتان اور ڈی ایچ اے فیز 9 پرزم نہیں چل سکتے, اور اس کی صرف ایک وجہ ہے کہ ڈی ایچ اے ملتان تب یہ ہو کے ہیں سر, میں ہو کے ہوں سر, کیا ایکسپینس ہے اس کا, لیوشنس ہے سر. سر وہ نا ڈی ایچ اے کہہ رہا ہوں سوری, وہ بحریہ کراچی سے بھی آگے ہے. تو جو میرا جو اس پہ اور اس پہ ایک ہی وہ ہے نا, وہ یہ کہ ڈی ایچ اے ملتان اتنا بڑا بناتی ہے کہ اگر پورا ملتان خالی ہو کے اس کے اندر آ جائے تو بھرے گا نہیں, وہ بھرے گا نہیں, تو اور وہ اسی صورت میں وہ چل سکتا ہے. تو میرے خیال میں پورا ملتان تو نہیں فی الحال آنے لگا, فی الحال تو کوئی بھی نہیں جا رہا. دوسرا ڈی ایچ اے فیز 9 کا بھی میرا یہی مسئلہ ہے کہ مطلب میرے خیال میں فیز 1 ٹو لے کے فیز 6 تک جتنا رقبہ ہے اتنا فیز 9 ہے. اچھا پھر کوئی اللہ ہم سب کو صحت تندرستی اور لمبی عمر دے, کو 25 سال بعد کوئی آ کے ہماری ریکارڈنگ نکال کے کہے کہ تم تو کہتے تھے نہیں چلے گا, وہ دیکھو چل گیا. وہ ظاہر ہے خرگوشوں کی طرح بچے پیدا کرو گے سب کچھ ہی چل جائے گا, لیکن ادروائز چھوٹے بنایا کریں نا. سر آپ اس طرح سے دیکھ لیں کہ یہ کتنی زبردست قسم کی فارورڈ تھنکنگ ہے کہ جی آپ کے ہم بھائیوں نے پلان کیا ہے کہ ہم نے نا جگہ کے اوپر کمپرومائز نہیں کرنا یار, اس کو برانڈ کر دو. مطلب ایک جگہ ہے بیرن پڑی ہے, اس کو ایک نام دے دو, اس کو نام دے دیا, اب وہ پڑی ہوئی ہے جگہ, اب اس کی فائلیں بک گئی ہیں, پلاٹنگ شاٹنگ ہو گئی ہے, کسی دن موڈ کرے گا, کسی دن وہاں پہنچ جائیں گی, آبادی پہنچ جائے گی. سر دیکھیں یہ ویسے بات ایک لحاظ سے ان کی فارورڈ تھنکنگ کو میں مانتا ہوں, کیونکہ ان کے ساتھ ہوئی بڑی بری ہے. سر ڈی ایچ اے شروع ہوا فیز 1 سے اور فیز 2 سے, آہستہ آہستہ 3 بنا, 4 بنا. 4 تک ٹھیک تھا کہ انہوں نے کہا جی کہ 4 تک نا ہم نے مینج کر لی, 4 بھی خیر تھوڑا ادھر اس طرف چلے جاتا ہے, بڑھ گیا. 5 تو سر جنگل میں نے دیکھا ہوا ہے, سر جنگل دیکھا ہوا ہے میں نے. 5 میں پھر ایک دم سے ایک سڑک آئی سر, وہاں پہ ایسے کیا کرتے تھے ہم, اور ہم نے کہا 5 تو یار بس ختم, اب تو مطلب اتنی ضرورت ہی نہیں ہے. سر پھر آیا 6 ہم نے کہا یار اتنا دور تک نظر آ رہے. 6 کمرشل پہلے نظر آ گیا تھا, کمرشل پہ جانا ہوتا تھا وہاں سے نظر آتا تھا. فیز 6 اتنا پہ, سر فیز 6 ابھی اتنا پورا بھرا نہیں, بٹ 6 میں لوگ رہ رہے ہیں, بڑی آبادی رہ رہی ہے. پھر 7 بھی آیا فیز 6 کے ساتھ, اور وہ بھی آباد ہے. سر جو 8 تھا وہ فیز 5 کے دور کا پیرلل چل رہا تھا. 8 وہ والا, ہاں وہ 7 کا چل رہا تھا. 8 کی سر بڑی مزدار کار, ہم پتہ نہیں پراپرٹی میں چلے گئے, مزاد کی بات کر لیتے. سر 8 براڈ وے کی بنا دی انہوں نے, پھر ایک اور ہے وہ علیم خان صاحب والا جو پارک ویو ہوتا تھا, اے بھی لے آؤ سر. تو سر دیکھیں جس فریکوینسی سے, یہ میں آپ کو بتا رہا ہوں 20 سال کی بات بتا رہا ہوں, جس کے اندر انہوں نے کہا یار یہ تو بھری جا رہا ہے, ناٹ ریئلائزنگ کہ آئی تھنک جتنے لوگ انہوں نے کرنا تھا نا انہوں نے اب کر لی ہے. اس لیے اب یہ 9-10 جو ہے ان کو بڑا ٹائم لگے گا ڈیولپ ہونے میں اور بھرنے میں. تو اور ملتان تو سر چھوڑے سر, کیا کریں ملتان. لیکن سر ہے بڑا اچھا, سر اچھا ہوگا سر. دوسرا یہ کہ واپس بسنت پہ آتے ہیں. جو دیکھیں میں تو آپ کو پتا ہے کہ فری اکانومی ٹائپ آدمی ہوں, میں تو کہتا ہوں یہ جو آج کل اپیلیں چل رہی ہیں نا کہ دیکھیں گڈے بنانے والے, ڈوریں لگانے والے لوٹ رہے ہیں, سرکار اس میں انٹروین کرے. اچھا وہ تو نہ کرے. دیکھیں مطلب وہی والی بات کہ 19 سال بعد بسنت آئی ہے, ہم کون سا جو ہے ان کو جو کاریگر تھا اس کو 19 سال تک سوشل سیکیورٹی دیتے رہے, ٹھیک ہے, اس کو اگر مل گیا موقع. اچھا اور ویسے بھی کون سا بسنت کے بعد ڈور گڈی کھل جانی ہے, پھر سال بعد ہی آنی ہے نا, تو ٹھیک ہے وہ جو دیہڑی لگا سکتا ہے لگائے. دوسری ایک اور چیز یہ ہے کہ میں تو ویسے ہی اس چیز کو سمجھتا ہوں بھائی ایک بندے کی ایک چیز ہے, وہ جتنے مرضی کی بیچے, ٹھیک ہے جو. لیکن ہمارے نیشنل کریکٹر کے اوپر جو ایک بہت بڑا سوال اٹھتا ہے نا, وہ اس چیز پہ اٹھتا ہے کہ آج سے جب 2-3 مہینے پہلے یہ سرگوشیاں چل رہی تھیں کہ جی ہونی ہے نہیں ہونی, کینسل نہ ہو جائے وہ, تو کچھ
दीदा बीना वाले ऐसे लोग भी थे जिन्होंने एडवांस दे दिया था कारीगर को कि ये लो हमारी डोर, ये लो हमारी गुड्डी के पैसे, या किसी ने महीना पहले दे दिया, किसी ने 2 हफ्ते पहले दे क्या दिया बना के रख लेते कि अब ये बना के मुझे पहुंचा दो। सर जब रेट गया है ना ऊपर, उन्होंने आके एडवांस वापस कर दिया कि ये आपका एडवांस वापस है, हम नहीं कर सकते। ये गलत बात है। सर वो तो सल्लू भाई कहते हैं ना कि जब एक दफा मैं कमिट कर लूँ उसके बाद तो मैं अपने आप की भी नहीं सुनता। तो ये कमिटमेंट जहाँ पे जिस मुल्क में ना हो वो फिर बड़े मसाइल हैं। सर ये तो एक तो बात बहुत बुरी है, अगर किसी के साथ ये हुआ है हम उनसे अफसोस करते हैं, गलत बात हुई है, जिन्होंने उनके साथ ये किया हम उन पर लानत भेजते हैं, ये गलत बात है सर। सही। दूसरा सर ये बात है कि हुआ सर ये भी है कि असल में जो रॉ मटेरियल है ना उसका बड़ा लोचा हुआ सर, कि आपको जो गुड्डे बनाने का गुड्डी कागज़ है वो एक जर्मन होता था, एक चाइनीज़ होता था, लोग कहते थे जर्मन लाना है, अब कोई जर्मन नहीं है, अब चाइनीज़ ही लग रहा है। गुड्डी कागज़ यहाँ पे नहीं बनता, एक अनफॉर्चुनेट बात है, लेकिन मैं ये भी समझता हूँ कि अभी क्यों कोई ऐसी इन्वेस्टमेंट करेगा। हाँ कोई रवा हो जाए कि जी हर साल होनी है बसंत और हर साल इसी कैपेसिटी की होनी है बसंत, तो फिर लोग इन्वेस्ट भी कर लेंगे शायद, या बाहर से मंगवा लेंगे या फैक्ट्रियाँ लगा लेंगे, अंडरस्टैंड। इस दफ़ा तो सर ये सिचुएशन हो गई थी कि गुड्डे बनाने का रॉ मटेरियल ही नहीं है आपके पास, आपके पास डोरों लगाने का जो है रॉ मटेरियल ख़त्म हो गया यहाँ पे। सो अगर आप फर्ज करें किसी की नीयत थी भी इन दीज टफ डे, तो पुरानी वाली बात तो बहुत गलत बात है, इन दीज टफ डेज कि यार हम डिमांड है सप्लाई देनी है, उनको शायद रॉ मटेरियल नहीं मिला, तो विच इज व्हाई गवर्नमेंट हैड टू स्टेप इन। क्योंकि इसके एक और बहुत बैड ऑप्टिक्स चले जाते हैं कि जी लो जी पंजाब गवर्नमेंट ने अमीरों के लिए बसंत कर दी, ये बहुत बैड ऑप्टिक्स चले जाती है। छतों के रेट में हम बात की थी सर, 5-6 लाख रुपए की छत है, आपके होटल सारे बुकड हैं, आप मुझे बता रहे थे पता नहीं पर्ल कॉन्टिनेंटल का कमरा 2.5 लाख रुपए का हुआ है, केटरर मिल नहीं रहे, जो मिलेगा आपको वो अपने मुंह मांगे पैसे करेगा। सो ये सारा कुछ इन इटसेल्फ है बहुत अच्छा, क्योंकि इकोनॉमी का पहिया चला। आप और मैं यही कहते थे भाई इकोनॉमी चलनी चाहिए, हर देखिए जो छोटी छोटी 7 इससे मुंसलिक इंडस्ट्री है वो चल गई। सो मच सो सर जो मोटरसाइकिल की रोडे बेच रहे थे 200-200 रुपए की, उनकी इंडस्ट्री भी चल गई। बहुत सारे लोगों का मेरे ख्याल में जो उन्होंने शायद साल में पैसे जो थे कमालने थे, वो उन्होंने एक बसंत के 3 दिन में उन्होंने काफी कुछ कमा लिया उसके अंदर से। तो दीज आर ऑल वेरी गुड थिंग्स, बट इस दफा मेरे ख्याल में वो क्या कहते हैं उसको सर कि मलगन दे देना चाहिए। मलगन मीनिंग कि आपको इस दफ़ा आपको फ्री दे दिया गवर्नमेंट को, हमने कि हम तनकीद नहीं करेंगे, क्योंकि 19 साल बाद कर रहे हैं। 19 साल बाद आप अगर एक चीज़ करें, आप उसका पहले जितनी भी तैयारियां कर लें, आप अहाता नहीं कर सकते कि क्या होगा इन 3 दिनों में। वो तो 3 दिन जब मुकेंगे समझ आ जाएगी क्या है, फिर रिफ्लेक्ट करें, अगले साल इसको बेहतर कर लें। दैट्स माय प्रपोजल इसके अंदर। हाँ जी बिल्कुल, देखें वो गवर्नमेंट तो जाहिर है भूल ही गई होगी 19 साल बाद के क्या करना है, क्योंकि हम लोगों को भी जंग लग गया, हम भी भूल गए। मेरी अभी एक दोस्त ने पता नहीं बड़े ही कनेक्शन अपने लड़ा के तो केपी से डोर भी मंगवा ली, गुड्डे भी मंगवा लिए, हमें इनवाइट भी कर लिया सारा कुछ, और एकदम से उसको अभी ख्याल आया कि यार वो छत पे लाइटें तो लगवाई नहीं। तो उसने जब लाइटों वालों को फोन करने शुरू किया तो कोई उठा ही नहीं रहा। तो अब नहीं आता, आज से आधा घंटा पहले तक नहीं आता कि लाइट लवानी है, अच्छा नानो वाले फोन नहीं उठा रहे, ठीक है नहीं उठा। तो अब ये है, ये जंग लगा हुआ है सर। एंड में कुछ नहीं होगा सर, अगर कोई आपने चिकन बुला ली तो स्लाइस के साथ ही चल रहा होगा सर, डॉन ब्रेड चलेगी सर। दूसरा सर आपने ये बात की ना, इससे मैं थोड़ा सा डिसएग्री करता हूँ सर कि गवर्नमेंट को नहीं था पता कि कैसे करनी है पसंद। सर ब्यूरोक्रेट्स तो वही है ना सर, वही चल रहे हैं 19 साल से सर। ये तो आपको सर उनमें से, लेकिन इस गवर्नमेंट की ये बात है, इन्होंने किसी ब्यूरोक्रेट से इसके अंदर एडवाइस नहीं ली सर। मुझे इसकी जो लुक बनी है ना इस बसंत की, जो लाहौर जिस तरह से सजा हुआ है, जो QR कोडिंग हो रही है, जो जिस किस्म की सोशल मीडिया का यूजेज हो रहा है, उधर ना वो लगता नहीं किसी बाबू ने है। वरना तो सर वो बैठे होंगे कि मैं आपको बताता हूँ, जब मैं कराया करता था ना लाहौर शहर के अंदर बसंत, जो तो मैं जानता सी, और फिर उसके बाद में वो कहते होंगे तेरा भाई सिर्फ पतंग उड़ाता है और पेच जो है वो इस तरह करता है सर। वो जो है इसके अंदर नहीं थे। तो आपकी बात एक हद तक ठीक भी है, लेकिन भरे पड़े हैं सर, जिनसे अगर पूछा जाए कि जी किस तरह करना है सारा कुछ, तो आ जाएंगे बताने के लिए। नहीं तो सर ब्यूरोक्रेट के तो असल कमाल यही है कि आपको उससे पूछना नहीं पड़ता, वो बगैर पूछे बताता है। हाँ। उसको तो रोकना पड़ता है। हाँ। दफ्तर में बैठे आपसे कोई बात नहीं कर रहा, 1 मिनट जरा मैं बताता हूँ आपको क्या करना है सर, ये हो सकता है। तो बुनियादी बात अब ये है कि बहुत सारे लोग इंक्लूडिंग माई सेल्फ, मेरे पास इस वक्त एक पिन्ना और एक गुड्डा भी नहीं। सेम सर। और कुछ दोस्तों पे रिलाय कर रहे हैं हम, और मुझे उसमें एक और चीज़ का भी एहसास है कि अब जिस तरह 2 दोस्त मेरे फ्राइडे और सैटरडे वाले ऐसे हैं जिन्होंने ये कहा है कि जी हमने डोर गुड्डी प्रोक्योर कर ली और तुम आ जाओ। संडे वाले भी जो इन्विटेशन मेरे पास है उसमें उन्होंने डोर गुड्डी की कोई बात नहीं की। तो लेकिन मुझे ये पता है कि यार फ्राइडे सैटरडे मैंने जाना है, कोई 2
दिन में और 2 रात में उड़ा के, तो बस मैंने इक्तफा कर लेना है, अगले पे बोझ नहीं बनना कि बस इतना ही होता है, यहाँ तो मैं खुद कर लेता ना अरेंज, मेरे से नहीं। सर मैं सारी जिंदगी शहर रहा हूँ, मुझे ना सुन के ट्रॉमा हो जाता है कि मोची जाना है, मेरे से नहीं हो पाता ये। तो वो मेरे दोस्त गए इधर से, उन्होंने बड़ी मेहनत की, उन्होंने ले भी ली, पर अब मैं नहीं कर सकता। सर मुझसे तो अगेन आपकी तरह मैं उस इलाके में अपने कारोबार की वजह से बड़ी देर रहा हूँ, और वहाँ तो तब नहीं दिल करता था कभी कभार कि लो जी मोची, हाँ कोई काम को हो, मार्केटें बड़ी है, लेकिन मुझे अगर कोई किसी ने भी फ़ोन करके इस दफ़ा, एक तो मुझे कहा नहीं क्योंकि उनको मेरे मिजाज से वो वाकिफ़ है, कि अगर वो कह भी देता कि यार अगर तो लेनी है ना गुड्डी डोर तो सोर्स पे जाना पड़ेगा, और सोर्स है मोची गेट। एक तो पहली बात मोची गेट सोर्स नहीं है, वहां पे सिर्फ बिक रही है, वहां पे भी 8,000 का ही पिना था और 450 की गुड्डी हो चुकी थी आज से कुछ दिन पहले। लेकिन सर ये है जरूर कि इस सारे से ना एक बहुत अच्छी चीज हुई है कि आपने अखबार अगर देखे हो, आपने खबरें देखी हो, कराची में जो लोग शो कर रहे हैं, न्यूज एंकर वो बसंत की बात कर रहे हैं, वो सारा मैं कह रहा हूं लाहौर को छोड़ दे, पूरा मुल्क एक तरह से वहां पे एक नेशनल लेवल पे जो है बात क्या हो रही है, न्यूज साइकिल में क्या है, रोजी लाहौर में बसंत हो रही है 3 दिनों की। सो ये आपको इससे गवर्नमेंट को एक चीज सीखनी तो चाहिए कि ये इस किस्म की डिस्ट्रैक्शंस जो है ना, अगर आप आवाम को देते रहेंगे ना रेगुलर बेसिस पे, तो जो न्यूज साइकिल मेंटेनेंस है ना सर, जो इतना मुश्किल काम है इनका, जिसके लिए बड़ी बड़ी मिनिस्ट्रियां बनी हुई हैं, जिसके लिए बड़े बड़े मिनिस्टर रखे हुए हैं, PROs रखे हुए हैं, उनकी शायद आपको जरूरत नहीं पड़ेगी। आपको असल में PRO और इंफॉर्मेशन मिनिस्टर्स और ये वो लाना नहीं चाहिए। आपको चाहिए इवेंट की एक कमेटी हो जो हर वक्त सोच रही हो कि यार दुआ लिपा और माइली साइरस से लेके पोस्ट मलोन का कॉन्सर्ट कहाँ कराना है, ये बात नहीं करनी चाहिए कैसे कराना है, होना चाहिए यार किधर कराना है उसका कॉन्सर्ट। तो ये या फिर आप यहाँ के सर आप देखिए कितनी खूबसूरत चीज हुई है कि जितने आपने मुझे बताया कि म्यूजिशियंस जो हैं, म्यूजिक बुकड है, लोग छतों पे गाने वालों को बुला रहे हैं, ये भी इंडस्ट्री चली ना उसके साथ। तो भाई अगर उनको लोग आ रहे हैं करने के लिए, आप सिर्फ कल इवेंट क्या होता है, सिर्फ बहाना होता है। इससे अगर सीखें, क्योंकि न्यूज साइकिल में सर इस वक्त ना कोई आपको नेगेटिव प्रेस नहीं मिल रही पंजाब गवर्नमेंट, आई होप ऐसी रहे। तो ये मेरे ख्याल में इसका ना जो सिल्वर लाइनिंग होगी ना बसंत की फॉर द गवर्नमेंट टू लर्न, वो ये होनी चाहिए। बिल्कुल सर, वो जो शहर वाली तो आप बात कर रहे थे ना, तो उस पर मुझे वो याद आ गया, एक वो एग्जीबिशन चल रही थी, तो उसमें एक वो गोरा भी आया हुआ था, तो वो पेंटिंग एक थी कि जिसमें जो है वो एक सहरा में हमारी खातून जो है उसने को 15 घड़े सर पे रखे हुए और वो उसमें पानी लेके आ रही है। तो वो गोरे ने देख के कहा कि वाह बड़ा कल्चर। तो वो उसमें हमारे एक दोस्त पीछे खड़े हुए थे, उन्होंने कहा पूरा कल्चर 2 टूटियां दी मार है। ये जो है ना अंदरून शहर का जो सारा चार्म और रोमांस, मेरा कोई नहीं शुक्र निकले तो। अच्छा, दूसरा ये कि ये बिल्कुल आपने 100% ठीक बात कर ली कि ये कोई ज़रूरत ही नहीं है इंफॉर्मेशन मिनिस्टर और फलाना मिनिस्टर और ढमकाना मिनिस्टर। सर कराची में इन डेट्स में हो रहा है KLF, यहाँ पे हो रहा है LLF, और साथ पता नहीं इधर असमा जहांगीर और या कॉन्फ्रेंस इसी टाइम में होती है, इन्हीं डेट्स में 5 6 7 8। सर कोई नहीं जा रहा उधर, नहीं कोई नहीं जाएगा। सर उनको पैनलिस्ट नहीं मिल रहा। सो बुनियादी बात ये कि मैं लोगों को ये बता रहा था कि वही बात है नई जनरेशन को जिनको नहीं अंदाजा कि इंडिया पाकिस्तान का मैच जो कि पाकिस्तान जीत रहा हो, उसका जो पैशन एंथुजियाज्म और वो सारा कुछ है ना, उसको मल्टीप्लाई करो 1000 के साथ, वो हो रहा है। दैट इज बसंत फॉर दीज गाइज। तो ये नहीं बसंत के आगे, बसंत के आगे नहीं करेंगे सर। जो KL और LLF पे इंटेलेक्चुअल पाइप लगा के लोगों ने बात कर दी वो होंगे वो इस वक्त ना उस मोड में उनका इंटेलेक्ट सारा जो है वो गुड्डों पे निकल जाना है। तो ये इनको करने नहीं चाहिए, अगर तो कर रहे हैं सर तो मेरे ख्याल में इसको 1 हफ्ता इसको आगे कर देना चाहिए। बिल्कुल इनको कर लेना चाहिए था। इन्होंने क्यों नहीं किया, ये इतनी हैरत अंगेज बात है कि जिसकी कोई हद नहीं। और ये बिल्कुल सर देखिए लोग कहते हैं कि वो ठीक है कि हम बैठ के सुनना भी एक एंटरटेनमेंट है, लेकिन अगर उसके मुकाबले में आप खुद कुछ कर सकते हो तो उससे बड़ा तो कुछ ना, पतंगबाजी लोग करते हैं। हाँ सब करते हैं सर, और ये नहीं कि कोई नहीं करता, सब थोड़ा बहुत पकड़ लेते हैं। मतलब सर LLF के पैनल में भी किसी को कोई अच्छे शायर बैठे हैं, कोई बैठे उनको फोन है कितने पेचे हुए की बने हैं, तो सर ये इस किस्म की चीज जो है वो नहीं करना चाहिए था। आई थिंक उन्होंने अपना इवेंट जाया किया, क्योंकि वो भी जरूरी चीज है। वो LLF KLF असमा जहांगीर कॉन्फ्रेंस, ये तीनों बहुत अहम चीजें हैं जो कि होनी चाहिए।
ان سے بڑی اچھی اچھی باتیں ہوتی ہیں ادھر, یہ ساری چیزیں بھی ضروری ہیں, تو ان کو ذرا اوور شیڈو کر جائے گی بسنت, جیسے آپ نے کہا کہ کرکٹ میچ سے کامن ہی زیادہ ہی ہے. بالکل, اور سو اس کی وجہ سے ان کو میرے خیال میں وہ بھی اسی میں نہ مارے گئے کہ پتہ نہیں ہونی بھی ہے کہ نہیں ہونی. ہاں وہ یہ اگر مریم سے ایک دفعہ پوچھ لیتے نا کہ پکی گل ہے اور ڈیٹیں اس کے حساب سے آگے پیچھے کر لیتے تو سر آپ کو یاد ہوگا کہ جب یہ حکومت, یہ کیبنٹ بنی پنجاب کی اور مریم نواز صاحبہ چیف منسٹر بنی, تو ہمارے کچھ جاننے والے جو تھے وہ اس کیبنٹ کا حصہ بھی ہیں, کیونکہ ینگر کیبنٹ بھی آئی, ہمارے ایج گروپ کے لوگ جو ہیں تھوڑے ہم سے سلائٹلی ایلڈر وہ کہہ پائے. ان میں سے ایک سے میری بات ہوئی جب ہوا نا ہارس اینڈ کیٹل, اب تو کافی ٹائم ہو گیا ہارس اینڈ کیٹل کو بھی, تو اس نے مجھے کہا کہ یار بسنت کی نا باتیں شروع ہو گئی, ایک چھوٹے سائز کی کچھ کانفیڈنٹس جو ہیں مریم کے ساتھ, ناٹ ادر پیپل, 5-10 لوگوں کا گروپ ہے, یہ ان کی بات کر رہا ہوں, ان سے باتیں چل رہی ہیں کیسے کریں کیسے کریں کیسے کریں. تو سر اس میں یہ نہیں ہوا کہ انہوں نے 2 مہینے پہلے فیصلہ کیا بسنت کر لیں یا 3 مہینے پہلے, یہ تقریباً 1 سال کی پلاننگ جو ہے وہ اب مینیفیسٹ ہوگی. تو یہ دیٹ از اس کا مطلب ہے کہ نیت ڈے 1 سے تھی, مطلب یہ ایک آفٹر تھاٹ نہیں تھی کہ چلو بسنت بھی کر لیتے. نہیں یہ بہت اچھا ہے, اور اس میں وہی والی چیز کہ یہ جتنے اس طرح کے ایونٹس کروا سکیں جو انکلوسیو قسم کے ایونٹس ہوتے ہیں جس میں ہر کوئی حصہ لے سکتا ہے. یہ یوتھ جو ہے نا وہ انٹرٹینمنٹ مانگتی ہے, مطلب پھر وہی بات ہے کہ آپ دیکھیں کہ اس سے بہتر کیا ٹائم ہو سکتا تھا حکومت کے لیے کہ 8 تاریخ کو پی ٹی آئی نے دھرنا اناؤنس کیا ہوا تھا. سر پھر وہی بات پسند یار نو کریں گے. سر یوتھ کیا ہے سر, میں آپ کو بتاتا ہوں سر, یوتھ کے اندر سے چھوٹے چھوٹے ماچس بم ہے سر, مطلب چھوٹے چھوٹے نا ہر جگہ لگے ہوئے ہیں, لیکن سر ماچس بم کو بھی جلانا پڑتا ہے سر, ماچس بم کو اندر نا اس کو کچھ کرنا پڑتا ہے تو وہ جا کے ڈھوم ہوتا ہے. تو وہ جب ڈورمنٹ رہیں گے نا آپ کے جسم کے اندر تو آپ پٹی حرکتیں کریں گے, آپ نا کچھ اور کریں گے چیزیں, اس کو ہلکا ہلکا نا ایک عدد ٹھا ہوا. تو جب یوتھ ہے کس لیے سر, یوتھ ٹھا ہونے کے لیے سر. تو یوتھ کو جو ہے آپ نے وہ مواقع دینے جہاں جا کے وہ وجیں, تاکہ وہ کہیں اور جا کے نہ وجیں. یہ ہم بڑی دیر سے بات کر رہے ہیں اور یہ ہو رہا ہے. بالکل سر, اور ہم اگلا جو شو کریں گے اس میں ہم کو وہ فگر نکال لیں گے کوئی, اب مجھے فگر میرے پاس نہیں ہے ایگزیکٹلی, لیکن کوئی میرے خیال میں اس سال میں کوئی 8 ہوٹلوں نے کوئی 40-50 کروڑ کی شراب بیچ دی ہے. اچھا ویری گڈ سر. ہاں یہ پہلے بھی بات کر چکے سر. تو وہ میں صرف یہ کہہ رہا ہوں کہ اب یہ جو ایونٹس ہوتے ہیں اس میں ایک سائز مزید کمائے گی, کیونکہ ایونٹس پہ اچھا اب یہاں پہ ان کو یہ بڑا کنٹرول رکھنا چاہیے کہ اس طرح کے ایونٹس میں پھر 2 نمبر بھی تو آ جاتے ہیں نا. وہ 2 نمبروں سے کیا ہوتا ہے, ایک تو لوگ پی کے مرتے ہیں اور دوسرا کیا ہوتا ہے کہ حکومت کا ٹیکس مارا جاتا ہے. تو ظاہر ہے وہ بھی اہلکاروں کوئی نہ کوئی تو سرکاری بیچ میں ملا ہوتا ہوگا, ورنہ ممکن نہیں ہے کہ 2 نمبر آ جائے. تو بٹ یہ ہے کہ یہ بڑا اہم اس کے اوپر ہم باقاعدہ پورا ایپیسوڈ کریں گے تھوڑی ریسرچ کر کے. اور سر یہ بھی ہے نا اس کا بسنت کے ساتھ ہمیں پتہ ہے, ہم بھی جوان تھے جب بسنت ہوتی تھی, تو ہمیں پتہ ہے کہ الکوہول اینڈ بسنت کا ایک چھوٹا بہت ریلیشن شپ ہے. لیکن دیکھیں چھت پہ جب آپ جاتے تھے نا, جب آپ کی ایج تھی 17 سال یا 18 سال, تو آپ کی جو فزیکلٹی تھی نا, آپ جوان تھے, آپ اگر خدا نہ خواستہ گر بھی رہے ہو نا تو آپ کی بام اتنی تھی کہ یار بھائی اپنے آپ کو نا کنٹرول کر لے گا. اب آپ نے چھتوں پہ جا کے پی کے نا مطلب وہ نہیں کرنا کہ جی لمکتے پھر رہے ہیں, پلیز بی کیئرفل. کسی قسم کی بھی آپ نے اس طرح کی حرکت نہیں. خاص طور پہ میں سے ایک اور پبلک سروس میسج ہے, بہت سارے لوگ جو بسنت نہیں کی 19 سال سے, ان 19 سال میں ان کے بچے ہو گئے اور بہت سارے ان کو کہیں نہ کہیں لے کے جائیں گے بسنت بنانے کے لیے. تو ایسی چھت پہ جائیں جہاں پہ تھوڑی سی کوئی پیراپٹ ٹائپ باؤنڈری ہو, کھلی سیدھی چھتوں پہ بچوں کو نہ لے کے جائیں. پتہ نہیں چلتا, آپ جتنی بھی نگرانی کر لیں کہ بچے نے سپیڈ مارنی ہے. سر بچے کی سپیڈ بڑی اوکھی ہوتی ہے کہ وہ مطلب 300 کلومیٹر پر آور کے اوپر یہاں سے یہاں پہنچتا ہے بچہ, اور اگر چھت پہ ہو تو پلیز بی ویری ویری کیئرفل. بالکل. اور دوسرا 1-5 کے لیے بہت اہم پیغام, 1-5 فوری طور پر یہ اعلان کرے کہ ہوائی فائرنگ کرنے والے کو رپورٹ کریں, ہم رپورٹ کرنے والے کا نام نہیں بتائیں گے. سو ہوتا کیا ہے کہ جب آپ رپورٹ کرتے ہو نا تو وہ آتے ہیں اور وہ بتاتے ہیں اور وہ بار بار اس بندے کو ڈھونڈ کے پوچھتے ہیں کہ آپ نے رپورٹ کرائی تھی نا, یہ بندہ فائرنگ کر رہا تھا نا. اچھا اب آپ چھت پہ یار دوست چڑھے ہوئے ہو یا رشتہ دار ماموں آپ کے ہوائی فائرنگ کر رہے ہیں, آپ نے ان کو پہلے سمجھایا, ان کو سمجھ نہیں آئی. اب 1-5 والے اگر آ کے پولیس والے بتا دیں گے کہ آپ کے بھانجے نے آپ کی رپورٹ کرائی تھی تو ماموں فائر کھول دیں گے کہیں اور ساری زندگی کے لیے آپ خاندان میں بلیک لسٹ ہو جاؤ گے. 1-5 والے آئیں, آ کے کاروائی کریں,
हवाई फायरिंग करने वाले को पकड़े, जिसने रिपोर्ट कराई है उसका नाम बार बार उनके सामने मत लें। हाँ, और अनोनिमस उसको रखें। और सर हवाई फायर जो शख्स करे, जो शख्स केमिकल डोर उड़ाए, इनकी आपने सजाएं तो बड़ी कड़ी सजाएं रखी हुई हैं। लेकिन सर मेरे ख्याल में एक और चीज़ भी करनी चाहिए इसके साथ साथ, अगर तो किसी तरह कर सकती है, कि गवर्नमेंट जो एक परमानेंट बैन लगा दे इन लोगों पे, इनके पूरे ख़ानदान पे, कि जी आप बसंत नहीं मना सकते। एंड वी विल इंश्योर एवरी ईयर कि जब आपके घर के आसपास ना, हम यहाँ पुलिस बिठाएंगे नेक्स्ट ईयर से कि आप नहीं उड़ा सकते, क्योंकि आपने कोशिश की इस चीज़ को बर्बाद करने की थ्रू योर इलीगल एक्शंस, तो आपका पूरा खानदान सफ़र करेगा इस चीज़ को। हाँ, इनके बच्चों के पासपोर्ट कैंसिल कर दे आईडी कार्ड से पहले, आईडी कार्ड पासपोर्ट से जान लेते हैं सर। स्टे सेफ, अगले एपिसोड में मुलाकात होगी। खुदा हाफिज।